मखणिया ने दुआ कजाए वञा तो हैदराबाद इवेंट ते सदा वञे मुंहिंजे प्यार जी पार तो चई न कई ॿिए सां प्यार लॻी वञे अहिड़ी मखणी अॼुकल्ह ॿिए सां प्यार कयां न 50,000 ख़र्च लॻे तूं आहे जेको 30 जे ज़िलोड ते राज़ी आहे कंहिंजे पीउ खे ताक़त न ई वॼाए सघी बोला तव्हांजो कहिड़े खानदान सां तालुक आहे हिकिड़ो त पटियाला खानदान आहे जीअं हा असांजो पिटियल खानदान आहे पिटियल बाक़ाइदे अच्छा हा से कोह जो पिटियल खानदान बाबा साईं मूंसां का छोरी कोन थी ठहे मूंखे को भलो तावीज़ त ॾे पुट मां हिते दुआ फीणे जे लाइ वेठो आहियां को भड़वत जे लाइ कोन वेठो आहियां उते चवां थो उथी ता जुस्सी भड़ा अरे हेॾे सीअ में विझण वञे थो अब तव्हां तव्हांजो छड़ा सवाइ मर्ज़ी जा मालिक असां शादीशुदा कारे मरो सी बि ॾाढो आहे पाणी बि थधो आहे पाणी थधो आहे त पोइ राति छो थिए फ्रेंड्स मेरे चैनल सब्सक्राइब करें और साथ वाले बेल आइकन पर क्लिक करें ताकि हर आने वाले वीडियोस आप जल्द से जल्द हासिल करें।